कुछ खास। तुझे हरवे देख के लागो हो कि हही बदमाश। पढ़ल लिखल वाला बुद्धि नहीं हो तोरा में कुछ खास। अकेले ही लहिले ही बिहार सरकार के जमई में जरंगा तार के 16 के जमई में जरंगा तार के। धंधा करो ही हम अवैध हथियार के। सोलह के जमई में जरंगा तार के 16 के जमई में जरंगा तार के। राजा रौशन रोहिया अब की रखतौ सिस्टम फाड़ के।